नीट पेपर लीक अउ प्रतियोगी परीक्षा म गड़बड़ी ला देखते हुए कांग्रेस ह एक नया अभियान के शुरुआत करे गे हवय, ओकर नाम हवय छात्र मन के गूंज। ए माध्यम ले जोन छात्र मन हवय, ओमन ह शिकायत करही, एकर लिए हेल्पलाइन नंबर घलो जारी करे गे हवय। मैं आप मन ल बता देत हवं कि अभी बिलासपुर म प्रेस वार्ता आयोजित करे गे रिहिस हवय, अउ ए आयोजन के दौरान जयवर्धन सिंह ह कहिन हवय कि छात्र मन के भविष्य के साथ खिलवाड़ करे जावत हवय, छात्र मन के मेहनत ल नइ देखे जावत हवय, पेपर लीक करे जात हवय, अउ जोन प्रतियोगी परीक्षा हवय, ओमा भी गड़बड़ी देखे जात हे। छात्र मन ह मेहनत करथे, लेकिन ओमन ल ओकर मेहनत के फल नइ मिले जाथे, जेकर लिए ओमन ह छात्र मन के गूंज करके अभियान चलावत हवय। अउ ये जोन अभियान हवय, ओह 45 दिन तक चलाए जाही, जेकर लिए हेल्पलाइन नंबर घलो जारी करे गे हवय। जतेक छात्र मन हवय, जिमन ह पढ़त लिखत हवय या तो ओमन ल कोई समस्या हवय, त आप मन ह ये जोन हेल्पलाइन नंबर जारी करे जाही, एकर द्वारा आप मन ह सीधा संपर्क कर सकत हव अउ अपन समस्या ला बता सकत हव। फिलहाल ये जो पूरा वीडियो हवय, एला लेके आप मन के का राय हवय, एला कमेंट करके जरूर बताहू। वैसे ही खबर के लिए सीजी भास्कर के संग जुड़े रहव।